अथ तृतीयोऽध्यायः श्री सद्गुरुरुवाच ततश्चतुर्मुखो देवः सृष्टिकर्म विलम्बितः दुःसहं कोपमासाद्य तमो गुणयुतो भवत् आविरासीत् तदा तस्य भ्रूमध्याते परमेश्वरः ब्रह्मन् मे नाम देहीति रुरोदे च स बालकः नाम्ना रुद्र इति ख्यातो भवत्वम् इति सान्त्वयन् जगत्सृष्टिं विधातुं तम् आदिदेशे प्रजापतिः तमो गुणपरो देवो भूतप्रेतगणान् बहून् ससर्जे योगशक्तिव घोरान् रुद्रगणानपि ईदृशीं रुद्रसृष्टिं तां विलोक्य कमलासनः प्राप दुःखं परं धाता महादेवमथ ब्रवीत् ब्रह्मोवाच जगन्नाशकरान् घोरान् इमान् रुद्रगणान् शिवा त्वया सृष्टान् विलोक्यापि प्रीतिर्भवति मे नहि रुद्र उवाच तमो गुण विमूढोऽहम् सृष्टितत्त्वं न वेद्म्यहम् त्वमेवासि जगन्नाथः पाप्मानं मे प्रणाशय ब्रह्मोवाच हरिरेव परो देवः तमेव शरणं भज यस्य कारुण्यलेशेन त्वहमस्मि प्रजापतिः स हि सर्वसुराध्यक्षः शुद्धसत्त्वगुणान्वितः भजतस्ते तमीशान विनङ्क्षति तमो गुणः कैलाशशिखरं गच्छ तवालं सृष्टिकर्मणा भगवद्ध्यानयोगेन पाप्मानं ते प्रणाशय श्रीसद्गुरुर्वाच इत्युक्तो भगवान् रुद्रः सृष्टिकर्म विसृज्य च सम्प्राप्य शैलराजेन्द्रं तपःशक्रे यथाविधि घोरेण तपसा तस्य सुप्रसन्नः श्रियः पतिः आविरासीत् कृपा सिन्धुः शङ्खचक्रगदाधरः नीलमेघश्यामलाङ्गो भगवान् गरुडासनः पुण्डरीक विशालाक्षः श्रीधरः पुरुषोत्तमः तं विलोक्य जगन्नाथं सर्वसद्गुणसंयुतं तुष्टावप्रणतश्चापि भगवान् वृषभध्वजः रुद्र उवाच नमस्ते सर्वलोकेश भूयो भूयो नमोऽस्तु ते मायातीतो गुणातीतो निर्विकारस्त्वमेव हि प्रकृतेः पुरुषस्यापि त्वमेवासि नियामकः व्यक्ताव्यक्तस्वरूपस्त्वं पाप्मानं मे प्रणाशय कर्म कर्मफलं चापि प्रधानं पुरुषस्तथा सकलं त्वदधीनं हि पाप्मानं मे प्रणाशय चराचरमिदं सर्वं प्रविश्ये निजमायया विश्वरूपधरोऽसि त्वं पाप्मानं मे प्रणाशय रजसस्तमसश्चापि परस्तात्ते परं पदम् शुद्धसत्त्वगुणोऽसि त्वं पाप्मानं मे प्रणाशय अप्राकृते तु गोलोके परमे व्योमि संस्थितः नित्यं लीलां करोषि त्वं पाप्मानं मे प्रणाशय तथैव हंसरूपं त्वां मुनयः सनकादयः भजन्ति मोक्षलाभाय पाप्मानं मे प्रणाशय त्वमेवासि जगत्कर्ता ब्रह्मणाभि समर्चितः
സ്വയം പ്രകാശരൂപസ്ത്വം പാപ്മാനം മേ പ്രണാശയ. ത്വയി സത്വം ത്വയി ജ്ഞാനം ത്വയി കൈവല്യമച്യുത സർവഭൂത ശരണ്യസ്ത്വം പാപ്മാനം മേ പ്രണാശയ. ശ്രീ സദ്ഗുരുരുവാച ഏവം സ്തുതോ ജഗന്നാഥഃ ശംഭുനാ ഭക്തിപൂർവകം ഉവാച മധുരം വാക്യം ജഗന്മംഗള വിഗ്രഹഃ. ശ്രീ ഭഗവാനുവാച പ്രസന്നോസ്മി സ്തവേനാഹം വിഹിതേന ത്വയാ ശിവ സപ്രാപ്നോതി പരം ജ്ഞാനം യഃ പഠേത് ഭക്തിപൂർവകം അഹമേവ ത്വമീശാന ത്വമേവാഹം മഹേശ്വര. ആവയോ അണുഭേദോപി വസ്തുതോ നൈവ വിദ്യതേ ആവാം ഭേദേന പശ്യന്തേ വിമൂഢാഃ പാമരാ നരാഃ. അഹം വസാമി സതതം ഹൃദയേ തവ ശങ്കര. ദുസ്തരാ മമ മായേഷ നൈവ ത്വാം മോഹയിഷ്യതി. തമോ ഗുണസ്വരൂപോയം പാപ്മാശാരോപിതസ്ത്വയി. ജഗത്സൃഷ്ടിം കരോത്വേഷ വേദഗർഭോ മരാത്മകഃ തഥാ ത്വമപി സംഹർത്തും ജഗത്സൃഷ്ടോസി മത്പരഃ. ശ്രീ സദ്ഗുരുരുവാച ഇത്യുക്ത്വാ പുണ്ഡരീകാക്ഷഃ തത്രൈവാന്തർദധേ ഹരിഃ ശമയം സ്വകടാക്ഷേണ. ശങ്കരസ്യ തമോ ഗുണം ഏവം വദതി ച വ്യക്തം ആദ്യാ ശതപഥശ്രുതിഃ യത്ര പ്രോക്താ രുദ്രസൃഷ്ടിഃ സർവപാപ വിനാശിനീ. യഃ പഠേദിദം ആഖ്യാനം ശിവേനാഭി കൃതം സ്തവം സർവപാപ വിശുദ്ധാത്മാ സപ്രാപ്നോതി പരം പദം. ശ്രീഹരേ നമഃ. ശ്രീഹരയേ നമഃ. ശ്രീഹരേ നമഃ. ഗോപികാ ജീവനസ്മരണം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ. ഇതി ശ്രീ ശ്രീ കൃഷ്ണ പ്രേമി മഹാപ്രഭു വിരചിതേ ശ്രീ വൃന്ദാവന മഹാത്മ്യേ സൃഷ്ടികാണ്ഡേ രുദ്രസൃഷ്ടിർ നാമ തൃതീയോധ്യായഃ. ജയ ബോലോ പ്രേമികേന്ദ്ര സദ്ഗുരുനാഥ് മഹാരാജ് കീ ജയ്.